أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। طه ما أنزلنا عليك القرآن لتشقى तवाहा असां हीउ क़ुरान तो ते इन लाइ नाज़िल न कयो आहे त तूं मुसीबत में पवें, إلا تذكرة لمن يخشى इहो त हिकु नसीहत आहे हर उन्हीअ माण्हूअ लाइ जेको डिॼंदो हुजे। تنزيلا ممن خلق الأرض والسماوات العلا नाज़िल कयो वियो आहे उन्ही हस्ती वटां जंहिं पैदा कयो आहे धरतीअ खे ऐं मथां आसमाननि खे। الرحمن على العرش استوى इहो रहमान अर्श ते क़ाइम आहे। له ما في السماوات وما في الأرض وما بينهما وما تحت الثرى मालिक आहे उन्हनि सभिनी शयुनि जो जेकी आसमाननि में ऐं ज़मीन में आहिनि ऐं जेकी उन्हनि ॿिन्ही जे विच में आहिनि ऐं जेकी ज़मीन जे तरे में आहिनि। وإن تجهر بالقول فإنه يعلم السر وأخفى तव्हां कई ॾाढियां ॻाल्हायो पर हू त तमामु आहिस्ते चयल ॻाल्हि बल्कि तमामु ॻुझी ॻाल्हि बि ॼाणे थो। الله لا إله إلا هو له الأسماء الحسنى हू अल्लाह आहे, हुन खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, संदसि नाला ॾाढा सुहिणा आहिनि। وهل أتاك حديث موسى ऐं छा तोखे मूसा जे क़िसे जी ख़बर आहे? إذ رأى نارا فقال لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آتيكم منها بقبس أو أجد على النار هدى जॾहिं हुन हिकु बाहि ॾिठी ऐं पंहिंजनि घर वारनि खे चयाईं त थोरो तरसो परे खां का बाहि ॾिठी अथमि, मन तव्हां लाइ उतां को टांडो खणी अचां या उन्हीअ बाहि ते ई को ॾस पतो मिली वञे। فلما أتاها نودي يا موسى إني أنا ربك فاخلع نعليك إنك بالوادي المقدس طوى وأنا اخترتك فاستمع لما يوحى उते पहुतो त सॾु थियुसि, ऐं मूसा मां आहियां तुंहिंजो रब, पोइ तूं पंहिंजी जुती लाइ, तूं पाक तोवा वादीअ में आहीं ऐं मां तोखे चूंडियो आहे। जेकी वही कयो पियो वञे उनखे ध्यान सां ॿुध। إنني أنا الله لا إله إلا أنا فاعبدني وأقم الصلاة لذكري मां ई अल्लाह आहियां, मूंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन अथई, तो तूं मुंहिंजी बंदगी कर ऐं मुंहिंजी यादगिरीअ लाइ निमाज़ क़ाइम कर। إن الساعة آتية أكاد أخفيها لتجزى كل نفس بما تسعى क़यामत जी घड़ी ज़रूर अचणी आहे, मां उन जो वक़्तु मख़फ़ी रखण थो चाहियां त जीअं हर को पंहिंजी कोशिश आहर फल पाए। فلا يصدنك عنها من لا يؤمن بها واتبع هواه فتردى पोइ को बि अहिड़ो माण्हू जेको उन ते ईमान नथो आणे ऐं पंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश जे कढ लॻी पियो आहे, तोखे उन घड़ीअ जे फ़िक्र खां न रोके छॾे
न त तूं तबाह थी वेंदे। وما تلك بيمينك يا موسى ऐं मूसा इहो तुंहिंजे साॼे हथ में छा आहे? قال هي عصاي أتوكأ عليها وأهش بها على غنمي ولي فيها مآرب أخرى मूसा वरंदी ॾिनी, इहा मुंहिंजी लठ आहे, इन ते टेक ॾेई हलंदो आहियां ऐं इन सां पंहिंजे ॿकरियुनि लाइ पन छाड़ींदो आहियां ऐं ॿिया बि घणा ई कम इन खां वठंदो आहियां। قال ألقها يا موسى फरमायाई, उछलाइसि ऐं मूसा। فألقاها فإذا هي حية تسعى खणी जो उछलायाईंसि त हिकदमि उहा नांग थी पई जेको डोड़ी रहियो हो। قال خذها ولا تخف سنعيدها سيرتها الأولى واضمم يدك إلى جناحك تخرج بيضاء من غير سوء آية أخرى لنريك من آياتنا الكبرى फरमायाई, पकड़ेसि ऐं डिॼ न, असां वराए इन खे असुल शकिल में आणींदासीं ऐं पंहिंजो हथ पंहिंजे बग़ल में विझ त चमकंदड़ थी निकिरंदो बिना कंहिं ऐब जे। इहा ॿी निशानी अथई, छो जो असां तोखे पंहिंजूं वॾियूं निशानियूं ॾेखारण वारा आहियूं। اذهب إلى فرعون إنه طغى हाणे तूं फिरौन ॾे वञ, हू ॾाढो सरकश बणिजी वियो आहे। قال رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي واجعل لي وزيرا من أهلي هارون أخي أشدد به أزري وأشركه في أمري كي نسبحك كثيرا ونذكرك كثيرا إنك كنت بنا بصيرا मूसा अर्ज़ कयो, पालनहार मुंहिंजो सीनो खोले छॾ ऐं मुंहिंजो कमु मूं लाइ सवलो बणाए ऐं मुंहिंजी ज़बान जी हबक लाहे छॾ त जीअं माण्हू मुंहिंजी ॻाल्हि समझी सघनि ऐं मूं लाइ मुंहिंजे ई कुटुंब मां हिकिड़ो वज़ीर मुक़ररु कर, हारून जेको मुंहिंजो भाउ आहे। उन जे वसीले मुंहिंजा हथ मज़बूत कर ऐं उनखे मुंहिंजे कम में शरीक कर, तां त असां तुंहिंजी खूब पाकाई बयान करियूं ऐं तुंहिंजो ज़िक्र खूब फहिलायूं। तूं सदाईं पए असांजी हालत ते नज़र रखी आहे। قال قد أوتيت سؤلك يا موسى फरमायाई, तोखे ॾिनो वियो जेको तो घुरियो ऐं मूसा। ولقد مننا عليك مرة أخرى إذ أوحينا إلى أمك ما يوحى أن اقذفيه في التابوت فاقذفيه في اليم فليلقه اليم بالساحل يأخذه عدو لي وعدو له وألقيت عليك محبة مني ولتصنع على عيني असां वरी ॿीहर बि तो ते अहसान कयो आहे। यादि कर जॾहिं असां तुंहिंजी माउ ॾांहुं उहो वही कयो हो जेकी वही वसीले ई ॼाणाइबो आहे त उन ई ॿार खे पेतीअ में रखी दरिया में लोढ़े छॾेसि। दरिया उनखे किनारे ते उछलाए फिटो कंदो ऐं उनखे मुंहिंजो दुश्मन ऐं संदसि दुश्मन खणी वठंदो। मां पंहिंजे तरफ़ां तो मथां मुहबत जी पालोट कई ऐं अहिड़ो बंदोबस्तु कयो वियो त जीअं तुंहिंजी पालना मुंहिंजी नज़रदारीअ हेठि थिए। إذ تمشي أختك فتقول هل أدلكم على من يكفله فرجعناك إلى أمك كي تقر عينها ولا تحزن وقتلت نفسا فنجيناك من الغم وفتناك فتونا
فلبثت سنين في أهل مدين ثم جئت على قدر يا موسى याद कर जॾहिं तुंहिंजी भेण पए हलंदे वई पोइ वञी चयाई त मां ॾस ॾियां अहिड़े माण्हू जो जेको इन ॿार जी चङी तरह पालना करे इन रीत असां तोखे तुंहिंजी माउ ॾे मोटाए आंदो तां त संदसि अखियूं ठरनि ऐं हूअ ॾुख में न पवे ऐं इहो बि यादि कर त तो हिकिड़े शख़्स खे मारे विधो हो असां तोखे इन ग़म मां बि कढी वरितो हो ऐं तोखे केतिरियुनि ई आज़माइशुनि मां गुज़ारियोसीं ऐं तूं मदियन वारनि वटि केतिरा ई साल रहियो पियो हुए पोइ हाणे अची पंहिंजे पूरे वक़्त ते पहुतो आहीं ऐं मूसा واصطنعتك لنفسي اذهب أنت وأخوك بآياتي ولا تنيا في ذكري मां तोखे पंहिंजे कम लाइ चूंडियो आहे वञो तूं ऐं तुंहिंजो भाउ मुंहिंजूं निशानियूं खणी ऐं ॾिसजो मूंखे यादि करण में का घटिताई न कजो اذهبا إلى فرعون إنه طغى فقولا له قولا لينا لعله يتذكر أو يخشى तव्हां ॿई फिरोन वटि वञो जो हू सरकश थी वियो आहे नरमीअ सां ॻाल्हाइजोसि त मन नसीहत वठे या डिॼी पवे قالا ربنا إننا نخاف أن يفرط علينا أو أن يطغى ॿिन्ही अर्ज़ कयो असांजा रब असांखे भउ आहे त हू असां ते ॾाढ डुकंदो या ज़्यादती कंदो قال لا تخافا إنني معكما أسمع وأرى فأتياه فقولا إنا رسولا ربك فأرسل معنا بني إسرائيل ولا تعذبهم قد جئناك بآية من ربك والسلام على من اتبع الهدى फरमायाई डिॼो न मां तव्हां सां गॾु आहियां सभु कुझु ॿुधां ऐं ॾिसां थो वञो ऐं वञी चओसि त असां तुंहिंजे रब जा मोकिलियल आहियूं बनी इसराईल खे छॾ त असां सां हलनि ऐं उन्हनि खे न सताए असां तो वटि तुंहिंजे रब जी निशानी खणी आया आहियूं ऐं सलामती आहे उन ते जेको सही वाट वठी हले إنا قد أوحي إلينا أن العذاب على من كذب وتولى असां ॾे वही कयो वियो आहे त अज़ाब आहे उन लाइ जेको कूड़ो सॾे ऐं मुंहुं मोड़े قال فمن ربكما يا موسى फिरौन चयो पोइ भला तव्हां ॿिन्ही जो रब कहिड़ो आहे ऐं मूसा قال ربنا الذي أعطى كل شيء خلقه ثم هدى मूसा जवाब ॾिनो असांजो रब उहो आहे जंहिं हर शइ खे संदसि बनावत ॾिनी आहे पोइ उनखे रस्तो ॾेखारियई قال فما بال القرون الأولى फिरौन चयो भला जेकी अॻे थी गुज़रिया आहिनि उन्हनि जो छा हाल हो قال علمها عند ربي في كتاب لا يضل ربي ولا ينسى मूसा चयो इन ॻाल्हि जी ॼाण मुंहिंजे रब वटि लिखी पई आहे मुंहिंजो रब न की भुलिजे थो ऐं न विसारींदो आहे الذي جعل لكم الأرض مهدا وسلك لكم فيها سبلا وأنزل من السماء ماء فأخرجنا به أزواجا من نبات شتى كلوا وارعوا أنعامكم إن في ذلك لآيات لأولي النهى इहो ई जंहिं तव्हां लाइ ज़मीन खे फर्श बणायो आहे ऐं उन में
तव्हांजे हलण लाइ रस्ता बणायाई ऐं मथां पाणी वसायाई, पोइ उन जे वसीले क़िस्मे क़िस्मे पैदावार उपाई, खाओ ऐं पंहिंजे चौपाए माल खे बि चारियो। बेशक इन में घणियूं ई निशानियूं आहिनि अकुल वारनि लाइ। منها خلقناكم وفيها نعيدكم ومنها نخرجكم تارة أخرى। इन्हीअ धरतीअ मां ई असां तव्हांखे पैदा कयो आहे, इन्हीअ में ई तव्हांखे मोटाईंदासूं ऐं इतां ई तव्हांखे वरी ॿीहर ॿाहिरि कढंदासूं। ولقد أريناه آياتنا كلها فكذب وأبى قال أجئتنا لتخرجنا من أرضنا بسحرك يا موسى فلنأتينك بسحر مثله فاجعل بيننا وبينك موعدا لا نخلفه نحن ولا أنت مكانا سوى। असां फिरौन खे पंहिंजूं सभु निशानियूं ॾेखारियूं, पर हू कूड़ सॾींदो रहियो ऐं मञण खां इनकार कयई। चवण लॻो, ऐ मूसा, तूं असां वटि इन लाइ आयो आहीं छा त पंहिंजे जादूअ जे ज़ोर ते असांखे असांजे मुल्क मां कढी ॿाहिरि करी? चङो भला असां बि तुंहिंजे मुक़ाबले में अहिड़ो ई था जादू आणियूं। अंजाम कर त कॾहिं ऐं किथे मुक़ाबलो थिए, न कि असां उन अंजाम खां फिरंदासूं ऐं न तूं फिरजाए, खुले मैदान में हलियो अचिजाए। قال موعدكم يوم الزينة وأن يحشر الناس ضحى। मूसा चयो, जशन वारो ॾींहुं मुक़ररु थियो, सिज मथे थिए त माण्हू गॾु थी वञनि। فتولى فرعون فجمع كيده ثم أتى। फिरौन मोटी वञी पंहिंजा सभु हीला ऐं अटकलूं गॾु कयूं, पोइ मुक़ाबले ते पहुची वियो। قال لهم موسى ويلكم لا تفتروا على الله كذبا فيسحتكم بعذاب وقد خاب من افترى। मूसा चयो, तव्हां ते मार पवे अल्लाह ते कूड़ न हणो, न त हू सख़्त अज़ाब सां तव्हांजी पाड़ पटे छॾींदो। जंहिं बि कूड़ ठाहियो तो बेमुराद थियो। فتنازعوا أمرهم بينهم وأسروا النجوى قالوا إن هذان لساحران يريدان أن يخرجاكم من أرضكم بسحرهما ويذهبا بطريقتكم المثلى فأجمعوا كيدكم ثم أتوا صفا وقد أفلح اليوم من استعلى। इहो ॿुधी पाण में इख़्तिलाफ़ थी पियनि त छा कजे, ऐं आहिस्ते आहिस्ते सलाहूं करण लॻा। नेठि किन माण्हुनि चयो त इहे ॿई बि रुॻो जादूगर अथव, मक़सदु इहो अथनि त पंहिंजे जादूअ जे ज़ोर ते तव्हांखे तव्हांजी ज़मीन मां कढी छॾीनि ऐं तव्हांजी शानदार रहणीअ कहणीअ जो अंत आणीनि। सो पंहिंजा समूरा हीला वसीला मेड़े सेड़े पोइ गॾिजी हिकु थी लही पओ मैदान में, ऐं सम्झो त अॼु जंहिं खटियो उहो ई कामयाब थियो। قالوا يا موسى إما أن تلقي وإما أن نكون أول من ألقى। जादूगरनि चयो, ऐ मूसा, तूं उछलाईंदे या अॻ में असां उछलायूं? قال بل ألقوا فإذا حبالهم وعصيهم يخيل إليه من سحرهم أنها تسعى فأوجس في نفسه خيفة موسى। मूसा चयनि, न तव्हां ई उछलायो। पोइ ईअं झटपट संदर रसा ऐं लठियूं उन्हनि जे जादूअ सबबा मूसा खे डोड़ंदा महसूस पिया, ऐं मूसा पंहिंजे दिलि में कुझु डिॼी वियो।
قلنا لا تخف إنك أنت الأعلى وألق ما في يمينك تلقف ما صنعوا إنما صنعوا كيد ساحر ولا يفلح الساحر حيث أتى. असां चयुसि डिॼ न तूं ई ग़ालिब थींदे उछल जेका हथ में अथई इजोती संदन ठाहियलनि खे ॻही वञे जेकी कुझु ठाहियो अथनि छो त फ़क़ति जादूगर जो खेल आहे ऐं जादूगर त कॾहिं कामयाब थियणो ई न आहे जंहिं नमूने बि खणी अचे. فألقي السحرة سجدا قالوا آمنا برب هارون وموسى. नेठि सभई जादूगर सजदे में किराया विया ऐं चई ॾिनाऊं त मञियोसूं असां बि हारून ऐं मूसा जे रब खे. قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم في جذوع النخل ولتعلمن أينا أشد عذابا وأبقى. फिरौन चयुनि तव्हां हिन ते ईमान आणे बि छॾियो हिन खां अॻु जो मां तव्हांखे इन जी इजाज़त ॾियां शक न आहे त इहो ई तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हांखे जादू सेखारियो आहे. चङो हाणे मां तव्हांजा हथ पेर उबतड़ पासनि खां थो कपरायां ऐं खजीअ जे थुरनि ते थो तव्हांखे फाहीअ चढ़ायां पोइ पतो पवंदव त असां ॿिन्ही मां कंहिंजो अज़ाब वधीक सख़्त ऐं जटादार आहे. قالوا لن نؤثرك على ما جاءنا من البينات والذي فطرنا فاقض ما أنت قاض إنما تقضي هذه الحياة الدنيا. जादूगरनि जवाब ॾिनो कसम आहे उन ई हस्तीअ जो जंहिं असांखे पैदा कयो आहे त ईअं कॾहिं बि थी नथो सघे त असां चिटियूं निशानियूं आॾो अचण खां पोइ बि तोखे वधीक सम्झूं. जेको करणो अथई सो कर तूं त वधि में वधि हिन दुनिया जी हयातीअ जो निबेरो करे सघीं थो. إنا آمنا بربنا ليغفر لنا خطايانا وما أكرهتنا عليه من السحر والله خير وأبقى. असां त पंहिंजे रब ते इन करे ईमान आंदो आहे त असांजो ख़ताऊं बख़्शे ऐं इहा जादूगरी जंहिं ते तो असांखे मजबूर कयो हो माफ़ करे छॾे. अल्लाह ई सभ खां भलो आहे ऐं उन जी ज़ात ई बाक़ी रहणी आहे. إنه من يأت ربه مجرما فإن له جهنم لا يموت فيها ولا يحيا. हक़ीक़त इहा आहे त जेको ॾोहारी बणिजी पंहिंजे रब जी बारगाह में पेश थींदो उन लाइ जहन्नुम आहे जंहिं में हू न की मरंदो न जीअंदो. ومن يأته مؤمنا قد عمل الصالحات فأولئك لهم الدرجات العلى جنات عدن تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء من تزكى. ऐं जेको हिन वटि मोमिन जी हैसियत में हाज़िर थींदो जंहिं नेक अमल कया हूंदा अहिड़नि माण्हुनि लाइ बुलंद दर्जा आहिनि सदाई सरसब्ज़ रहण वारा बाग़ आहिनि जिन जे हेठां वाहियूं पयूं वहंदियूं इन्हनि में हू सदाई रहंदा. इहो अजूरो आहे उन शख़्स जो जेको पाकाई अख़्तियार कंदो. ولقد أوحينا إلى موسى
أن أسر بعبادي فاضرب لهم طريقا في البحر يبسا لا تخاف دركا ولا تخشى असां मूसा ॾे वही कयो त रातो वाह मुंहिंजनि ॿारनि खे स्थान वठी निकिरी पओ ऐं उन्हनि लाइ समुंड में सुकी वाट बणाए ऐं कंहिंजे बि पुठियां पवण जो को बि ख़ौफ़ न कजांइ ऐं न की को भउ कजांइ। فأتبعهم فرعون بجنوده فغشيهم من اليم ما غشيهم पोयां फिरौन पंहिंजा लश्कर वठी निकितो त मथनि समुंड ईअं चढ़ी वियो जीअं चइजे। وأضل فرعون قومه وما هدى ऐं फिरौन त पंहिंजी क़ौम खे गुमराही में विधो हो ऐं सिधे रस्ते ते न लातो हुआईं। يا بني إسرائيل قد أنجيناكم من عدوكم وواعدناكم جانب الطور الأيمن ونزلنا عليكم المن والسلوى ऐं बनी इसराईल असां तव्हांखे तव्हांजे दुश्मन खां छॾायो ऐं तूर जे साॼे पासे तव्हांजे पेश थियण जो वक़्तु मुक़ररु कयो ऐं तव्हां ते मन ऐं सलवा लाथासूं। كلوا من طيبات ما رزقناكم ولا تطغوا فيه فيحل عليكم غضبي ومن يحلل عليه غضبي فقد هوى وإني لغفار لمن تاب وآمن وعمل صالحا ثم اهتدى। खाओ असांजो ॾिनल पाक रिज़्क़ ऐं इहो खाई सरकशी न करियो न त मुंहिंजो गज़ब तव्हां ते पइजी वेंदो ऐं जंहिं ते मुंहिंजो गज़ब पइजी वियो तो पोइ बर्बाद थियो। बाक़ी जंहिं ताइब थी तौबा कई ऐं ईमान आंदाई ऐं नेक अमल कयाई ऐं सिधो सऊं हलियो उन लाइ मां ॾाढो माफ़ करे छॾींदड़ आहियां। وما أعجلك عن قومك يا موسى ऐं कहिड़ी शइ तोखे पंहिंजी क़ौम खां अॻे ई आणे कढियो आहे ऐं मूसा। قال هم أولئك على أثري وعجلت إليك رب لترضى अर्ज़ु कयाई बस हू बि मुंहिंजे पोयां ई पिया अचनि मां कुझु तकिड़ो तकिड़ो अची निकितो आहियां मुंहिंजा रब त जीअं तूं ख़ुशि थिए। قال فإنا قد فتنا قومك من بعدك وأضلهم السامري फरमायाई चङो ॿुध असां तुंहिंजे पोयां तुंहिंजी क़ौम खे आज़माइश में विधो ऐं सामरीअ उन्हनि खे गुमराही में विझी छॾियो। فرجع موسى إلى قومه غضبان أسفا قال يا قوم ألم يعدكم ربكم وعدا حسنا أفطال عليكم العهد أم أردتم أن يحل عليكم غضب من ربكم فأخلفتم موعدي। मूसा सख़्त कावड़ ऐं ॾुख में भरिजी पंहिंजी क़ौम ॾांहुं मोटियो अची चयाई ऐं मुंहिंजी क़ौम वारो छा तव्हांजे रब तव्हां सां भला वाइदा न कया हुआ? छा तव्हांखे के घणा ॾींहं थिया आहिनि या तव्हां पंहिंजे रब जो गज़ब ई पंहिंजे मथां विझाइण ते घुरियो जो खणी मूं सां कयल वाइदे खां फिरिया। قالوا ما أخلفنا موعدك بملكنا ولكننا حملنا أوزارا من زينة القوم فقذفناها فكذلك ألقى السامري فأخرج لهم عجلا جسدا له خوار فقالوا هذا إلهكم وإله موسى فنسي أفلا يرون ألا يرجع إليهم قولا ولا يملك لهم ضرا
ولا نفعا जवाब ॾिनऊं असां तोसां पाण मुरादो वादे ख़िलाफ़ी न कई आहे पर असुल ॻाल्हि हीअ आहे त माण्हुनि जे ज़ेवरनि जे बार खां वठिजी विया हुआसूं तो खणी उन्हनि खे फिटो कयोसूं पोइ वरी ईअं ई सामरीअ बि खणी कुझु विधो ऐं उन्हनि लाइ काबे जी शक्ल वारो बोतो ठाहे कढी आयो जंहिंमां रंभ जो आवाज़ पे निकितो माण्हुनि वठी चयो इहो अथव तव्हांजो ऐं मूसा जो महबूद जंहिंखे मूसा विसारे छॾियो हो छा न पे ॾिठाऊं त इहो नकी थो संदन कंहिं ॻाल्हि जी का वरंदी ॾिए ऐं न वरी संदन कंहिं नफ़े या नुक़सान जी ई का ताक़त अथसि ولقد قال لهم هارون من قبل يا قوم إنما فتنتم به وإن ربكم الرحمن فاتبعوني وأطيعوا أمري हारून अॻे ई खेनि चई चुको हो त मुंहिंजी क़ौम वारो तव्हां हिन जे करे त फितने में पइजी विया आहियो तव्हांजो रब त रहमान आहे तंहिं करे तव्हां मुंहिंजी पैरवी करियो ऐं मुंहिंजी ॻाल्हि मञो قالوا لن نبرح عليه عاكفين حتى يرجع إلينا موسى पर उन्हनि खेसि चई छॾियो त असां त इन सां ॻंढिजण खां तेसी ताईं बस करे न विहंदासूं जेसी ताईं मूसा असां वटि मोटी न अचे قال يا هارون ما منعك إذ رأيتهم ضلوا ألا تتبعني أفعصيت أمري मूसा चवण लॻुसि हारून तो जॾहिं ॾिठो त गुमराह था थियनि त तोखे कंहिं झलियो त मुंहिंजे तरीक़े ते अमल न कर छा तूं मुंहिंजे हुक्म जे एॾो बदर कयो قال يا ابن أم لا تأخذ بلحيتي ولا برأسي إني خشيت أن تقول فرقت بين بني إسرائيل ولم ترقب قولي हारून वराणी ॾिनेसि अय अमर जा पुट मुंहिंजी ॾाढ़ीअ खां न वठ मथे जा वार न पट मूंखे इहो भउ हो त तूं न अची चवीं त तो बनी इसराईल में ॾफेड़ विझी छॾियो ऐं मुंहिंजे चवण जो बि ख़्यालु न कयई قال فما خطبك يا سامري मूसा चयो ऐं सामरी तुंहिंजो छा मामिलो आहे قال بصرت بما لم يبصروا به فقبضت قبضة من أثر الرسول فنبذتها وكذلك سولت لي نفسي हुन जवाब ॾिनो मां उहा शइ ॾिठी जा उन्हनि माण्हुनि खे नज़र न आई तो मां रसूल जे पेरनि जी निशान तां हिकु मुठ भरे खयमि ऐं इहा खणी विधमि ऐं इहा ॻाल्हि मुंहिंजे अंदर वारे मूंखां कराई قال فاذهب فإن لك في الحياة أن تقول لا مساس وإن لك موعدا لن تخلفه وانظر إلى إلهك الذي ظلت عليه عاكفا لنحرقنه ثم لننسفنه في اليم نسفا मूसा चयुसि चङो वञ हलियो हाणे सारी ज़िंदगी ईअं ई चवंदो रहंदे त मूंखे हथ न लाहिजो ऐं तो लाइ हिसाब किताब जो हिकिड़ो वक़्तु मुक़ररु थियल आहे जेको तूं हरगिज़ न टारे सघंदे ऐं ॾिस पंहिंजे उन महबूद खे जंहिं ते तूं ॼमियो बीठो हुए हाणे असां इन खे बाहि में विझंदासूं ऐं पुरज़ा पुरज़ा करे दरिया में लोढ़े छॾींदासूं إنما إلهكم الله الذي لا إله إلا هو وسع كل شيء علما ऐं इंसानो तव्हांजो महबूद त बसि हिकिड़ो ई आहे अल्लाह जंहिंखां सवाइ ॿियो को बि महबूद कोन्हे संदसि इल्म में हर शइ अची वञे थी كذلك نقص عليك من أنباء ما قد سبق
وقد آتيناك من لدنا ذكرا من أعرض عنه فإنه يحمل يوم القيامة وزرا خالدين فيه وساء لهم يوم القيامة حملا يوم ينفخ في الصور ونحشر المجرمين يومئذ زرقا يتخافتون بينهم إن لبثتم إلا عشرا ऐ नबी अहिड़ीअ तरह असां अॻुथी गुज़िरियल वाक़िअनि जूं ख़बरूं तोखे ॿुधायूं था ऐं असां ख़ासि पाण वटां तोखे हिकिड़ो ज़िक्र अता कयो आहे जेको बि इन खां मुंहुं मोड़ींदो उहो क़यामत जे ॾींहुं गुनाह जो ॾाढो ॻरू भार खणंदो ऐं अहिड़ा सभई माण्हू सदाई पिया उन्हीअ में लोड़ींदा ऐं क़यामत जे ॾींहुं उन्हनि लाइ ॾाढो बुछड़ो साबित थींदो उन्हीअ ॾींहुं जंहिं ॾींहं जो सूर पोखियो वेंदो ऐं असां ॾोहारियुनि खे उन ई हालत में मेड़े गॾु कंदासूं जो उन्हनि जूं अखियूं डरा ॾेई वियूं हूंदियूं पाण में आहिस्ते आहिस्ते चवंदा त दुनिया में त तव्हां के 10 ॾींहं बि मस गुज़ारिया हूंदा نحن أعلم بما يقولون إذ يقول أمثلهم طريقة إن لبثتم إلا يوما असांखे चङी तरह मालूम आहे त हू छा पिया चवंदा हूंदा उन वक़्तु उन्हनि मां जेको अंदाज़े लॻाइण में मिड़नी खां वधीक सही हूंदो उहो चवंदो त न तव्हांजी दुनिया वारी ज़िंदगी त फ़क़ति हिकिड़े ॾींहं जी ज़िंदगी हुई ويسألونك عن الجبال فقل ينسفها ربي نسفا فيذرها قاعا صفصفا لا ترى فيها عوجا ولا أمتا तोखां पुछनि था त उन ॾींहुं भला ही जबल केॾांहुं हलिया वेंदा ॿुधाइनि त मुंहिंजो रब उन्हनि खे धूड़ बणाए उॾाए छॾींदो ऐं ज़मीन खे अहिड़ो लसो मैदान बणाए छॾींदो जो उन में तोखे का बि हेठाहीं या मथाहीं नज़र न ईंदी يومئذ يتبعون الداعي لا عوج له وخشعت الأصوات للرحمن فلا تسمع إلا همسا उन ॾींहुं सभई सॾींदड़ जे सॾ ते सवां सिधा हलिया ईंदा बिना कंहिं ॾिंगाईअ जे ऐं आवाज़ रहमान जे आॾो झका थी वेंदा सवाइ हिकु भुण भुण जे ॿियो कुझु बि न ॿुधंदे يومئذ لا تنفع الشفاعة إلا من أذن له الرحمن ورضي له قولا उन ॾींहुं काई सिफारिश कमु न ॾींदी बाक़ी जे रहमान कंहिंखे इजाज़त ॾिए ऐं उन जी ॻाल्हि ॿुधणु पसंदि करे يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون به علما हू त माण्हुनि जो सभु अॻियूं पोयों हाल ॼाणे थो ऐं ॿियनि खे त का पूरी ॼाण कान्हे وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما माण्हुनि जा मुंहं उन्हीअ हय ऐं क़यूम जे आॾो झुकियल हूंदा पुछड़ा थिया उन्हीअ जा भाग जंहिं कंहिं ज़ुल्म जे गुनाह जो भार खयो हूंदो ومن يعمل من الصالحات وهو مؤمن فلا يخاف ظلما ولا هضما ऐं कंहिं बि ज़ुल्म या हक़ मारजण जो को बि ख़तरो उन माण्हूअ लाइ न हूंदो जेको नेक अमल करे ऐं मोमिन बि हुजे وكذلك أنزلناه قرآنا عربيا وصرفنا فيه من الوعيد لعلهم يتقون أو يحدث لهم ذكرا ऐं ऐ नबी अहिड़ीअ तरह असां हिन क़ुरान खे अरबी ॿोलीअ में नाज़िल कयो आहे ऐं इन में नमूने नमूने जूं डिॼाण जूं ॻाल्हियूं आहिनि त मन को उहे परहेज़गार थियनि या इन वसीले का सम्झ धारीनि
فتعالى الله الملك الحق ولا تعجل بالقرآن من قبل أن يقضى إليك وحيه وقل رب زدني علما पोइ मथे ऐं मथां त अल्लाह आहे सचो पचो बादशाह ऐं ॾिस क़ुरान पढ़ण में उबराई न कंदो कर जेसी ताईं तोॾां थींदड़ हुनजो वही पूरो न थिए ऐं दुआ घुरंदो कर त ऐ मुंहिंजा रब मुंहिंजो इल्मु अञा बि वधाए ولقد عهدنا إلى آدم من قبل فنسي ولم نجد له عزما असां हिन खां अॻु आदम खे हिकिड़ो हुकुम ॾिनो हो मगर हू विसारे वेठो ऐं असां मंझसि को पको इरादो न ॾिठो وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ أَبَى याद कर उहो वक़्तु जॾहिं असां फ़रिश्तनि खे चयो हो त आदम खे सजदो करियो त उहे सभई त सजदे में हलिया विया पर हिकिड़े इब्लीस इनकार कयो فَقُلْنَا يَا آدَمُ إِنَّ هَذَا عَدُوٌّ لَكَ وَلِزَوْجِكَ فَلَا يُخْرِجَنَّكُمَا مِنَ الْجَنَّةِ فَتَشْقَى तंहिं ते असां आदम खे चयो त ॾिस इहो तुंहिंजो ऐं तुंहिंजी ज़ाल जो दुश्मन अथई सो मतां इहो तव्हां खे जन्नत मां न कढाए छॾे ऐं तूं मुसीबत में पइजी वञी إِنَّ لَكَ أَلَّا تَجُوعَ فِيهَا وَلَا تَعْرَى وَأَنَّكَ لَا تَظْمَأُ فِيهَا وَلَا تَضْحَى उते त तोखे उहे सुख आहिनि जो न की बुखियो ऐं अंग उघाड़ो थो रहीं ऐं न वरी का उञ ऐं उस तोखे सताए थी فوسوس إليه الشيطان قال يا آدم هل أدلك على شجرة الخلد وملك لا يبلى पर शैतान हुन खे वरगलाए विधो चयाईंसि ऐ आदम छा तोखे मां ॾसु ॾियां अहिड़े वण जो जंहिं वसीले हमेशह वारी ज़िंदगी ऐं न ख़तम थींदड़ बादशाही हासिल थींदी आहे فأكلا منها فبدت لهما سوآتهما وطفقا يخصفان عليهما من ورق الجنة وعصى آدم ربه فغوى ثم اجتباه ربه فتاب عليه وهدى नेठ ॿिन्ही उन वण जो मेवो खाधो पोइ हिकदमि ॿिन्ही जूं ओघड़ियूं हिक ॿिए जे आॾो खुली पयूं ऐं लॻा पाण खे जन्नत जे पननि सां ढकणा आदम पंहिंजे रब जी बेफ़रमानी कई ऐं सिधीअ वाट खां थिड़ी वियो पोइ वरी संदसि रब खेसि चूंडे वरितो ऐं संदसि तौबा क़बूल कयाईं ऐं खेसि हिदायत अता कयाईं قال اهبطا منها جميعا بعضكم لبعض عدو فإما يأتينكم مني هدى فمن اتبع هداي فلا يضل ولا يشقى ऐं फरमायाईं तव्हां ॿई हितां लही वञो तव्हां हिक ॿिए जा दुश्मन थी रहंदव पोइ जेकॾहिं मूं वटां का हिदायत अची वञेव त जेको बि मुंहिंजी उन हिदायत जी पैरवी कंदो उहो न की भटकंदो ऐं न बदबख़्तीअ जो मुंहुं ॾिसंदो ومن أعرض عن ذكري فإن له معيشة ضنكا ونحشره يوم القيامة أعمى ऐं जेको मुंहिंजे ज़िक्र खां मुंहुं मोड़ींदो उन जी दुनिया वारी ज़िंदगी ॾाढी ॾुखी गुज़रंदी ऐं क़यामत जे ॾींहुं असां खेसि अंधो करे उथारींदासूं قال رب لم حشرتني أعمى وقد كنت بصيرا हू चवंदो मुंहिंजा पालनहार मूंखे छो अंधो करे उथारियो अथई दुनिया में त मां सॼो होसि قال كذلك أتتك آياتنا فنسيتها وكذلك اليوم تنسى अल्लाह फरमाईंदो जीअं असांजूं आयतूं तो वटि आयूं त तो उन्हनि खे विसारे छॾियो हो तीअं अॼु तोखे बि विसारियो पियो वञे
وكذلك نجزي من أسرف ولم يؤمن بآيات ربه ولعذاب الآخرة أشد وأبقى. अहिड़े नमूने जो बदिलो असां हद खां लंघण वारे ऐं पंहिंजे रब जे आयतुनि खे न मञण वारे खे ॾींदा आहियूं ऐं आख़िरत जो अज़ाब त अञा बि सख़्तु ऐं सदाई रहंदड़ आहे. أفلم يهد لهم كم أهلكنا قبلهم من القرون يمشون في مساكنهم إن في ذلك لآيات لأولي النهى. पोइ भला उन्हनि माण्हुनि खे का हिदायत न मिली आहे छा त खाउन अॻु केतिरियुनि ई क़ौमुनि खे असां बर्बाद करे चुका आहियूं जिन जे ॻोठनि में अॼुकल्ह उहे घुमंदा फिरंदा वतन था. हक़ीक़त में इन्हीअ में अकुल वारनि लाइ घणियूं ई निशानियूं आहिनि. ولولا كلمة سبقت من ربك لكان لزاما وأجل مسمى. जेकॾहिं तुंहिंजे रब जे पारां हिकिड़ी ॻाल्हि अॻुवाट ई तय थियल न हुजे हा ऐं मोहलत जो वक़्तु मुक़ररु कयल न हुजे हा त उन्हनि जो ज़रूर फ़ैसिलो थी वञे हा. فاصبر على ما يقولون وسبح بحمد ربك قبل طلوع الشمس وقبل غروبها ومن آناء الليل فسبح وأطراف النهار لعلك ترضى. तंहिं करे ऐं नबी जेकी ॻाल्हियूं इहे माण्हू पिया था कनि उन्हनि ते सब्र कर ऐं पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कर. सिज उभरण खां अॻु ऐं लहण खां अॻु ऐं राति जे पहरनि में बि तस्बीह कर ऐं ॾींहं जे छेड़नि ते बि त मन तूं राज़ी रहीं. ولا تمدن عينيك إلى ما متعنا به أزواجا منهم زهرة الحياة الدنيا لنفتنهم فيه ورزق ربك خير وأبقى. ऐं तूं निहारी न दुनिया जे उन ई रौनक ॾांहुं जंहिंसां असां इन्हनि मां किन माण्हुनि खे नवाज़ियो आहे. इहो त असां उन्हनि खे आज़माइश में विझण लाइ ॾिनो आहे ऐं तुंहिंजे रब जो ॾिनल हलाल रिज़्क़ ई सभ खां भलो ऐं सदाई रहण वारो आहे. وأمر أهلك بالصلاة واصطبر عليها لا نسألك رزقا نحن نرزقك والعاقبة للتقوى. पंहिंजे कुटुंब वारनि खे निमाज़ जी तलक़ीन कर ऐं पाण बि उन ते क़ाइम रह. असां तोखां को रिज़्क़ नथा घुरूं, असां त पाण तोखे रिज़्क़ था ॾियूं ऐं चङी पछाड़ी आहे परहेज़गारीअ जे लाइ. وقالوا لولا يأتينا بآية من ربه أولم تأتهم بينة ما في الصحف الأولى. उहे चवनि था त हीउ शख़्स पंहिंजे रब वटां का निशानी छो नथो आणे. छा वटनि इहा शइ न आई आहे जा अॻियनि किताबनि में लिखियल ॻाल्हियुनि खे चिटीअ तरह बयानु कंदड़ आहे. ولو أنا أهلكناهم بعذاب من قبله لقالوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا فنتبع آياتك من قبل أن نذل ونخزى. जेकॾहिं असां हिन जे अचण खां अॻु खेनि कंहिं अज़ाब सां बर्बाद कयूं हा त वरी इहे ई चवनि हा त असांजा रब तो असां ॾांहुं को रसूल छो न मोकिलियो हो त ज़लील ख़्वार थियण खां अॻुवाट ई असां तुंहिंजे आयतुनि जी पैरवी करियूं हा. قل كل متربص فتربصوا فستعلمون من أصحاب الصراط السوي ومن اهتدى. ऐं नबी चवीन त हर को पियो थो इंतज़ार करे त छा थींदो, तो तव्हां बि इंतज़ार करियो. सिघो ई तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त केरु सिधी वाट ते हलण वारा आहिनि ऐं कंहिंखे हिदायत नसीब थी आहे.